संगवारी हो, आज तो हवय भाई दूज, आप मन ला सबला पता भी हवय, भाई बहिनी के तिहार हे। संगवारी हो, भाई दूज खाए ला हमन जात हन, अउ आप मन देख सकत हो यहाँ कोदवा के लक्ष्मी मैया ला। मोर साथ में यहाँ मोर पांडु भाई, तभी हमन जाबो, अभी सब जगह जाबो, तीन चार जगह जाबो। अभी पांडु भाई ये साथ में लाए हैं, और यहाँ गाड़ी चलावत हे। हमन अभी जाबो पहले मरका, ओकर बाद फिर डेहरी जाके कवर्धा जाबो लास्ट में, फिर घर। संगवारी हो, आप मन मोर वीडियो में बने रहिए, आप मन ला फुल वीडियो देखे बर आप मन ला मिल जाए मोर चैनल में। संगवारी हो, आगे का हो जाए संगवारी हो, चला आप मन ला दिखाता हूँ वीडियो के माध्यम से। तो चला चलथन, अभी हमन रास्ता में हन। संगवारी हो, अभी हमन पहुँचेन छैया मालकी। आप मन देख सकथव पूरा गन्ना लगे हवय ए साइड, अउ आप मन देख सकथव पांडु भाई अभी गाड़ी चलावत हे। संगवारी हो, ए हरे हमर ससुरार के रद्दा, अउ आप मन देख सकथव खाबर डाबर रोड हवय, अउ बहुत ज्यादा तो में पानी भरे संगवारी हो, आप मन देख सकथव चिखला माटी हे। आप मन देख सकथव एकदम चिखला भरे रोड हे, बड़े भाई के ससुरार वाले रोड हे। अब यहाँ से होके जाबो हमन अपन मौसी घर, अउ उहाँ हमन खाए के बाद जाबो सीधा कवर्धा। अब कवर्धा, डेहरी कवर्धा जाएंगे। तो संगवारी हो, आप मन ला मैं थोड़ा से अपन ससुरार के झलक ला दिखाए हवं, मोर बड़े भाई के ससुरार के झलक ला। तो अभी हमन जात हन अभी मरका पार नहाबो, ओकर बाद फिर हमन यहाँ ज़्यादा बेर नहीं रुकन संगवारी हो, काबर के बहुत जगह जाना हे, ज़्यादा बेर हमन नहीं रुक पावन। तो अभी हमन पहुँचत हन नदिया मेरा, तो आप मन ला दिखात मैं नदिया ला। का नदिया हे, पता नहीं मोला, डुमरिया वाली का नदिया हे? सौकरी नदिया ना? ए, तो पांडु भाई बतावा संगवारी हो, सौकरी नदिया के मोर ममा गाँव हे इहाँ, अब मैं नहीं जाना आज तक नदिया ला। ये हरे संगवारी हो सौकरी नदी, आप मन देख सकत हो, बहुत सुंदर व्यू हे यहाँ के। और हमन अभी निकलत हन, ये हवे रे संगवारी हमर ममा गाँव के रोड, आप मन देख सकत हो, हमर ममा मन बनवावत नहीं रोड ला। हाँ, सरपंच ला बोल के बनवावत नहीं हे। देखा संगवारी हो, इतना खचवा डबरा हे, तुहू मन अइसने तुहरो ममा गाँव को डबरा ढला होही रोड हा, तो कमेंट बॉक्स में जरूर बताहा। अउ संगवारी मरका, हमर ममा गाँव जैतपुरी भी हरे, तो आप मन देख सकत हो, ये हरे यहाँ के तालाब सुखा गे। हम नान नान रहन त इही तालाब में नहावत रहे। तो अभी हमन पहुँचत हन मरका, फिर अभी यहाँ से निकलबो हमन जैतपुरी निकलबो, ओकर बाद हमन जाबो डेहरी कवर्धा, लास्ट हमर कवर्धा। ये देख सकत हो रोड ला। और संगवारी हो, यहाँ में भैंसी मन आ गे तो हमन रुक गए हन, गाय गरू आ गे तो अभी जगह अभी खाली नहीं है, तो अभी हमन रुक गए हन। अब हमन निकलत हन यहाँ से, खाली हो गया अब। जय लक्ष्मी मैया। संगवारी हो, आप मन देख सकत हो मरका में बहुत सुंदर सजाए हवय लक्ष्मी मैया के टेंट ला। संगवारी हो, ये हरे डाढ़ी वाले रोड, ये पूरा डाढ़ी गे हवय, डाढ़ी बेमेतरा साइड। आप मन देख सकत हो, अउ आगे में ही मोर बड़े अम्मा मन के घर आप मन ला दिखाने वाला हूँ। संगवारी हो, ये हरे मोर बड़े अम्मा मन के घर। अब हमन पहुँच गेन बाजार चौक। संगवारी हो, ये हरे पूरा बाजार चौक। यहाँ बाजार भराथे बुधवार के, वो भी बाजार भराथे। अउ ये हरे जैतपुरी वाले रास्ता, हमर मौसी मन गाँव जाथे तेन वाले रास्ता, वो नदिया ओपार। संगवारी हो, फिर से हमला वो नदिया देखे बर मिल गिस हे। वो आप मन देख सकत हो, ये हरे ओपार जैतपुरी, पार मरका व्यू ला आप मन देख सकत हो। नदिया फिर से अभी चालू हे। तो संगवारी हो, अभी हमन पहुँचत हन जैतपुरी गाँव में, अउ आप मन ला दिखाऊँ मैं घर जाके पूरा वीडियो आप मन ला दिखाऊँ ये घर के कार्यक्रम। तो हमन भाई खाए ला आए हन तेला। तो संगवारी हो, अभी हमन पहुँचे हन अभी हमन जैतपुरी। तो यहाँ के रोड ह धुर्रा हे संगवारी हो, कार जावत हे, पूरा धूल हवय। हमन चल पूरा चलथन अभी घर नहीं पहुँचे, अभी थोड़ा दूर पहुँचे हन। संगवारी हो, मोर भाई मन दिन मिल गे, आप मन देख सकत हो। एती बार हारन म जात रहिसे, मैं नहीं देखे पाए हूँ। हमन अभी घर पहुँचने वाला हन संगवारी हो। त संगवारी हो, मैं पहुँच गया अपन मौसी मन घर। अउ आप मन देख सकत हो, पूरा अभी घर खाली लगत हे। त चला संगवारी हो, अंदर जाके देखथन घर म कोन कोन हवय। हाँ, हाँ। त संगवारी हो, बहुत सारा हमला खाए पिए बर दिस हे भाई दूज में, खीर, केला, जलेबी, पूड़ी, भजिया, सब चीज रहिस संगवारी हो। लेकिन का करबे, हमन ज्यादा नइ खावन। अभी दू तीन जगह अउ जाना हे, त दू तीन जगह दीदी मन, बड़े बड़े दीदी मन यहाँ जाना हे मोला, तो हमन थोड़ थोड़ खा लेथन संगवारी हो, काबर के सबो बहिनी घर जाना हे। त भाई दूज के मतलब संगवारी हो, मया दुलार, भाई बहिनी के प्यार। संगवारी हो, मैं वो खुशनसीब आदमी हरव, जेन मोला बहिनी मन के प्यार, मया दुलार मिलत हवय। आप मन देख सकथव, भाई दूज के त्योहार में संगवारी हो, कोई बहिनी अपन भाई बर तरस जथे, जोन भाई नइ रहय, वो बहिनी ह ये त्योहार म आथे त रो पड़थे संगवारी हो। भाई के मया दुलार बहिनी मन भी चाहथे संगवारी हो। कइसे का, का नाव हे तोर? का नाव हे? दे में खड़ा हो, दे में। अइसे आ। का नाव हे? ए मोर भांचा ए, देख सकथव संगवारी हो, ए मोर भांचा ए, नाक बोहाथे एखर गा। ए दे, नाक बोहाथे। तो संगवारी हो, हमन जैतपुरी निकल गेन, फिर एक बार देखाथन मरका के लक्ष्मी मैया ला। अब हमन जाथन डेहरी। आप मन देख सकथव, ये मरका के स्कूल ए। अब हमन पहुंच गेन पंडरिया। संगवारी हो, ब्लॉक पंडरिया नो हे, ये लंघान पंडरिया बोलथे, ब्लॉक पंडरिया नो हे। अउ इहाँ ले हमन कटबो डेहरी बर, रास्ता कटे हे। ये हरे संगवारी हो, डेहरी के रास्ता, आप मन देख सकथव पूरा। वो नदिया ल फेर आप मन ला देखे बर मिल गे संगवारी हो, जो पिछले वीडियो में देखे। नदिया हमार पीछा नहीं छोड़त हवय, नदिया पूरा साथ में हे। तीन बार हो गया संगवारी हो नदिया ला देखे। संगवारी हो, ए में आके दो नदिया आपस में मिले हवय। तो ये हरे डेहरी गांव, अब यहाँ से निकल के अभी जाबो हमन कवर्धा। आप मन देख सकथव डेहरी गांव ला। संगवारी हो, अब हमन पहुंच गेन पिपरिया। आप मन देख सकथव संगवारी हो, पिपरिया के बाजार चौक, ये बाजार भराथे, पूरा होटल वगैरह लगे हे, आप मन देख सकथव। अउ पानी टंकी ला आप मन भी देख सकथव संगवारी हो, पानी टंकी। अउ बगल में ये थाना, ये संगवारी हो, पिपरिया के थाना पुलिस चौकी। दुनिया के मनखे मन ल चोदू बनावत हे। त संगवारी हो, भैया जी के रिएक्शन ला देख सकथव आप मन। भैया के बहुत ताबड़तोड़ रिएक्शन रहिस हवय। हारन बजा के हाथ ला हिलाए लगिस भैया, वीडियो बनत हे करके। संगवारी हो, दीपावली भाई दूज के त्योहार चलत हे अभी, तो आप मन ला जगह जगह बैठे लक्ष्मी मैया आप मन ला देखे बर मिल जाथे, दर्शन मिल जाए। आप मन देख सकथव जगह जगह में टेंट वगैरह लगे हे, बहुत सुंदर सजाए भी गे हे टेंट वगैरह ला, लक्ष्मी मैया बैठारे गे हे। तो कल होही विसर्जन लक्ष्मी मैया के। आप मन देख सकथव बहुत तगड़ा टेंट लगाए हे। अब हमन पहुंच गए अभी कवर्धा के मिनी माता चौक, अभी आप मन देख सकथव। इसके बाद हमन जाबो अपन दीदी घर। अउ ए हरे रायपुर रोड, एमन ह जाथे, अउ ए हरे कवर्धा के जाथे बस स्टैंड वाला रोड। हमन जाबो अभी भोरमदेव रोड, जो कि हमार घर ह भोरमदेव रोड में हवय। आप मन देख सकथव, हमन निकलत हन अभी कवर्धा ले। संगवारी हो, हमन निकल के अभी कवर्धा के, हमन जाबो सीधा थोड़ा दूर यहाँ ले हमन संगवारी हो, ये हरे भोरमदेव रोड। तो हमन जाथन अभी अपन दीदी मन के घर। आ गे। हमन पहुंच गए संगवारी हो अपन दीदी मन के घर। आप मन देख सकते हो, अंदर जाथन अब। कैसे झांकत हे, कैसे भांचा? संगवारी देखना एतिला। संगवारी हो, ये हरे मोर भांचा, कैसे झांकत हे खिड़की ले। एतिला देखना। हे। संगवारी हो, बहुत दिन बाद आए हंव, त मोर भांचा मोर में नहीं आवत हे, शर्मावत हे बहुत ज्यादा। बहुत दिन बाद संगवारी हो, मैं आवत हंव अपन दीदी मन के घर। संगवारी हो, हमन कवर्धा ले अभी निकलत हन अपन घर। भाई, कुछ खाते रहे, हमन लास्ट में कवर्धा रहिस हे। अब हमन निकलबो घर। आप मन ला जाए के बाद आप मन ला देखाबो अपन घर। चलथन अभी हमन घर जाथन। त संगवारी हो, ये मोर भाई दूज वाले ब्लॉग वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट बॉक्स में जरूर बताहा। अगर आप मन मोर चैनल में नया हो त सब्सक्राइब, लाइक, शेयर, कमेंट जरूर करिहा। तो संगवारी हो, अब मिलथन हम अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।